తుమ్మిన తర్వాత చదివే దుఆ. అల్హమ్దులిల్లా. సమస్త స్తుతులు అల్లాహ్ సర్వశక్తిమంతుడికే. తుమ్మిన తర్వాత అల్హమ్దులిల్లాహ్ అనేవారికి చెప్పే దుఆ. యర్హముకుల్లా. అల్లాహ్ సర్వశక్తిమంతుడు నిన్ను కరుణించుగాక. తుమ్మిన తర్వాత చదివే దుఆ. అల్హమ్దులిల్లా. సమస్త స్తుతులు అల్లాహ్ సర్వశక్తిమంతుడికే. తుమ్మిన తర్వాత అల్హమ్దులిల్లాహ్ అనేవారికి చెప్పే దుఆ. యర్హముకుల్లా. అల్లాహ్ సర్వశక్తిమంతుడు నిన్ను కరుణించుగాక. छींक आती है, जब छींक आए तो ये दुआ पढ़नी चाहिए। अल्हम्दुलिल्लाह, तमाम तारीफ़ें अल्लाह के लिए हैं। छींक आने के बाद जो छींक सुनते हैं वो ये दुआ पढ़े। यरहमुकल्लाह, यरहमुकल्लाह, अल्लाह तुझ पर रहम फरमाए, यानी अल्लाह ताला तुझ पर रहम फरमाए। चलो मेरे साथ पढ़ो। छींक आने पर कौन सी दुआ है? जब छींक आए तो अल्हम्दुलिल्लाह कहना चाहिए। अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। छींक आने पर अल्हम्दुलिल्लाह कहना चाहिए। अल्हम्दुलिल्लाह, और हाथ रखकर छींकना चाहिए। तमाम तारीफ़ें अल्लाह ताला के लिए हैं। छींक आने पर अल्हम्दुलिल्लाह कहने वाले के लिए ये दुआ करना चाहिए। यरहमुकल्लाह, जब छींक किसी की सुनते हैं और वो अल्हम्दुलिल्लाह कहते हैं तो सुनकर सुनने वाले ये पढ़ना चाहिए। यरहमुकल्लाह, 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 अल्लाह ताला तुझ पर रहम फरमाए, अल्लाह ताला तुझ पर रहम फरमाए। छींक आने की दुआ। अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। छींक आने पर अल्हम्दुलिल्लाह कहने वाले के लिए दुआ। यरहमुकल्लाह, यरहमुकल्लाह, यरहमुकल्लाह,